मोबाइल चोरी कर आना पैसा चोरी कोट मांगे तो नहीं तो ठीक है हम काश्मीर पिला तीन जण कोड गले सत्य जण कहबो तीन जण पढ़ाई लागिया कोडले हम काशीपुर एरिया तीन जण कहले सेठ जा कहले रे मु पढ़ाई से कहले मोबाइल गोटा रे आन जा कहले रे मोबाइल लागिया करे बाबू दुकान रे मोबाइल धर के आ पैसा के कहला दुकान रे मोबाइल आन बापा मिथुन आ मिथुन के हां मिथुन कहले अरे जो मिथुन के रे आ के जण कहले जानी मगे बुट्टू सर बुट्टू बोले कौन है पुराना को पुराना है सुदर्शन सर सुदर्शन कौन टाइटल कौन सुदर्शन माझी सर हां सुदर्शन माझी को गां रहलु और काशीपुर टोटागुड़ा सर काशीपुर टोटागुड़ा आउ के दिला रे केजन तो नहीं थिला रे तीन जण मते देखै देले पड़ाइले सर मन कहले मोबाइल धर के आ पैसा दे कहले रे चोरी करथुला से मन कहले रे हां से मन कहले मोबाइल चोरी कर आना पैसा वो दुकान रो मोबाइल चोरी करवा कहले चलो बस एकला हमरो घर हां ठीक है नाइट पट्टी कोइ वाला सर नाइट पट्टी कोइ दे सर कोइ दो